भाशा जेह्की, सिफतां उसदियां किन्नियां गनां, पूरी दुनिया च इक्कै डिपार्टमेंट डोगरी जिसदा नांऽ। उस्सै मां दा अ'ऊं सेवक, पदम मेरा नांऽ। इस थमां हून अग्गै गल्ल बधां, तुसेंगी डोगरी च कविता सनां। सुभाष होर आई गे न, इत्थै बैठे न, इ'नेंगी मुबारक ऐ, एह् इलैक्शन लड़ा दे न। कन्न लाइयै करेओ इस बक्खी गौर, आई गेआ सज्जनो इलैक्शनें दा दौर। त्रै ते लड़ा दे न चुनाऽ, उं'दे चा जे है कोई होर दस्सो। एह्दे कन्नै गै जुड़दी, क्योंकि जेह्ड़ी समां जिस चाल्ली दा चला दा होऐ, ओह्दी गै गल्ल कीती जा ते शैल लगदी ऐ। अज्ज मेरे ग्रां दी गली पक्की होन लगी, गरीब झोंपड़ी आह्ले गी रुट्टी थ्होन लगी, नेता दी लाड़ी भुञां बौह्न लगी, थल्ले ख'ल्ल बौह्न लगी। शौंकू गी बी अज्ज इज्जत थ्होन लगी, अमीरी अज्ज गरीबी दा भार ढोन लगी। शौंकू दी लाड़ी एह् दिक्खी मता पसोन लगी, सोचै पेई अज्ज किस्मत बदलोन लगी। कुत्ती उसदे हत्था रुट्टी खोह्न लगी, एह् दिक्खी नेता करलाया। सुभाष होर निं, कोई होर नेता हा। एह् दिक्खी नेता करलाया, अपने वर्करें गी आदेश सनाया, "हरामियो, कुत्ती दे मुंहा रुट्टी छड़ाओ ते कुसै गरीब गी खलाओ। हरामियो, कुत्ते दे मुंहा रुट्टी छड़ाओ ते कुसै गरीब गी खलाओ, इक वोट ते बधाओ।" साढ़े पिता होरें गी, बापू होरें गी चाऽ चढ़ेआ इलैक्शन लड़ने दा, सरपैंची इलैक्शन। होंदा जेकर साढ़ा बी बापू कुतै अफसर, तां होंदे बैठे दे अस बी कुतै दफ्तर। चलो, सवाबी बैठी ते गेदे आं, पर बापू साढ़े ने सारी उम्र कीती लोक सेवा, बदले च लोकें उ'नेंगी दित्ता शैल मेवा। सरपैंची इलैक्शन च बड़े चाएं चाएं खड़ोए हे, पर तौले गै चाऽ लत्थी गेआ जिसलै 150 वोट थ्होए हे। पर इस उप्पर बी उं'दा अपना गै तर्क ऐ, आखदे 150 गी छोड़ियै बाकी सारें गी फर्क ऐ। में आखेआ, "बापू, बगैर फूटी रम्म इलैक्शन निं जतोंदी, जेकर इसदा सरिस्ता नेईं करगे, जित्त निं थ्होंदी।" आखदे, "बच्चू, पूरी उम्र सच्चाई च लंघाई ऐ, इ'यै साढ़ी इज्जत, इ'यै कमाई ऐ। सरपैंची निं थ्होई, इसदा कोई मलाल निं, इन्ना संदोख जरूर ऐ जे चली माड़ी चाल निं। आखर इक दिन इ'नेंगी समझ एह् आनी ऐ, जिसगी जताया इ'नें, ओह्दे च इं'दी हानी ऐ।" इक नमां बक्खरा रंग, एह् नेईं ओ इंसान। इक दिन लेई लोमड़ी गी मिली गेआ वरदान, जा जी लै तुम्मी बनियै इंसान। लोमड़ी खुश ही मती, कन्नै हा अभिमान, सोचन लगी मेरी चलाकड़ी अग्गै कुत्थै खड़ोग इंसान। तौले गै भ्रम टुट्टी गेआ, झत्त होई जिसलै बिच मदान, दिक्खी रूप इंसान दा लोमड़ी होई गेई परेशान। जाची गेई दाल गलदी निं इत्थै, एह् मता बलवान। जोड़ी हत्थ खुदा गी, लगी अर्ज सनान, अ'ऊं उत्थै गै खरी जित्थै मेरा मान। पेश निं चलदी इसदे अग्गै, बनाए दा तुसें जेह्ड़ा इंसान। गल्ल मेरी तुसें इक मन्नना पौनी, बरती निं जा कुदरै कोई होनी। जानवरें लेई जंगल बनाए दे, इंसानें लेई घर, पर दिक्खी इंसान दा असली चेहरा, लग्गा दा मिगी डर। इस लेई थोह्ड़ा बदलना पौना तुसें गी अपना नजाम। जानवरें गी भामें जानवर गै आखो, पर एह् नेईं होन इंसान, पर एह् नेईं होन इंसान। लास्ट च इक कविता, झूठी कविता कुत्थों लेआं? हां जी, लास्ट। झूठी कविता कुत्थों लेआं? हिरख समोध आपसी भाईचारा निग्घ, हिरख समोध आपसी भाईचारा निग्घ होंदा हा रिश्तें च कदें। सुनदे आए आं, पढ़दे आए आं, पर दिक्खेआ निं कदें अपनी अक्खीं। ना गै मिलेआ कदें कोई ऐसा हिरखी, जिसगी दिक्खी में आखी सकां, एह् ऐ मेरा अपना। जिसगी दिक्खी में आखी सकां, एह् ऐ मेरा अपना, ते करी सकां पूरा भरोसा उस उप्पर। मिली जाग जिस दिन नेहा कोई हिरखी, जिसगी सनाई दिलै दी अपनी, भुल्ली जां गम सारे, उस दिन अ'ऊं बी लिखगा कोई हिरख भरोची कविता, ते तुस बी आखगे, नेईं, इसदी कविता च छड़ी नराशा गै नेईं, खिंझ गै नेईं, हिरख बी लभदा ऐ। पर तुस गै दस्सो, झूठ कि'यां लिखां? नेईं लखोंदा, सिक्खेआ नेईं, ना कुसै सखाया। जो ऐ, इ'यै सच्च ऐ, होर तुसें गी केह् सनां, झूठी कविता कुत्थों लेआं? शुक्रिया।